बैठे हस वो? ए, शूटिंग होही कहिके। काय शूटिंग होथे? का देखो, का? हैं? थोड़ा तो ओती लाबे। अउ देखबे, लेकिन वो लड़की उतना टाइम नहीं रहेगा। थोड़ा सा पीछे, दो कदम पीछे। ये आप जा रहे हैं? देखे आए हैं शूटिंग, और का बोलथे, हमर गांव में पहली बार होथे, और का बोलथे, गांव के छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर ये वीडियो में। तो जय जोहार संगवारी हो, हमर मन के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हमर यहाँ आए हेवय लइका धरा। लइका धरा नहीं, पिक्चर शूटिंग करे बर। पिक्चर शूटिंग करे बर आहे संगवारी हो, तो आवा। तो आवा हमन आप मन ला दिखाथन हमर यहाँ पिक्चर शूटिंग कैसे टाइप के होवत हे। और गांव में पहली बार जब कोई वीडियो शूटिंग होथे या फिर पिक्चर शूटिंग होथे, तो थोड़ा से का होथे, पब्लिक मन के जो ना एक्यूरेसी रहिथे ना, जाने की इच्छा, जिज्ञासा, वो थोड़ा नेक्स्ट लेवल में रहिथे। तो ओला आप मन ला दिखाए कोशिश करबो। और साथ ही साथ, देख सकत भाभी, भाभी भारी खुश है। तुम्हारे जानना चाहबो। पिक्चर शूटिंग होथे कल बहुत खुश है दीदी भी है। अब होवत हे कहा तो देखे तो नहीं है। तो चलो तुम्हारे को देखथन। जा। चलान तो हुआ ना। तो मैं काती आवा हूँ, देखे ला। आ दीदी, आना देखबो। तो अभी कैसे टाइप के शूटिंग होथे? मूवी शूटिंग होथे कि एल्बम वगैरह की शूटिंग होथे? बताओ गा भैया। शूटिंग हर तो एल्बम शूटिंग के हर हरे। अच्छा, जे हर हमर सैड सॉन्ग हरे। अच्छा, अच्छा। हाँ। तो गाना के नाम भी बता दो। गाना के नाम हरे, का नाम हरे जी? अब दिन भर के थोड़ा, हाँ, हाँ। जब गए त ससुराल मोला भुला गले, जेकर हमर गायक हवे हमर एवन नेताम जी, जो कि हमर भैया शायद तक अभी कुछ कारणवश काम में भी बिजी है। अच्छा, अच्छा। हाँ, तो हमारा तो संगवारी हो, राम राम, कैसे? उम्मीद करत हन मस्त हो। तो अभी हमर गांव में शूटिंग चलत, देख सकत पीछे पूरा पब्लिक से है, और हमर चाचा जी के चैनल आप मन सब्सक्राइब और शेयर कर, लाइक मारे करा, फुल देखे करा और फुल सपोर्ट करे करा। हमरे गांव के बंदा है, देखा ना। जैसे कि देख सकत हो, स्टार कास्ट मन ह निकलत हवे वीडियो के, और बहुत ही अच्छा पल रहिथे गांव में कोई चीज नया होथे तो। और देख सकत हो, ये हरे हमर एवन नेताम जी के वाइफ। पिछला ब्लॉग में भी आप मन एकर वीडियो देखे हो, लगभग का है कैसे है करके देख सकत ह। कैसे का करे बैठे हस वो? ए, शूटिंग होही कहिके। का शूटिंग होथे? का देखो, का? हैं? संगवारी हो, ये लइका पहरादारी करत हे घर के, लइका धरा मत मत आए के। लड़का जाही और लड़का तेकर बाद तोला कही कि भैया आगे से, दीदी आगे से आला तो जान दर में, ठीक है भैया, भैया और दीदी आगे से गई, तेकर तुरंत ते ना दौड़त ओती लाबे और देखबे, लेकिन वो लड़की उतना टाइम नहीं रहेगा। तो संगवारी हो, यही कड़ी में हमर मन के जो ये वीडियो के स्टार कास्ट हवे, तो आवा जन संगवारी हो, ओकर से जानना चाहबो कि ओला कैसे फील होथे। और तो सबसे पहले तो पूछना चाहबो कि आप मन अपन परिचय देवा। निशा ध्रुव नाम है। हाँ, तो संगवारी हो, निशा ध्रुव कहाँ के रहने वाला हो? भाटापारा। भाटापारा के रहने वाला। तो आप मन के पहला वीडियो शूटिंग है कि एकर हाँ, पहले? पहला। पहला वीडियो शूटिंग है। हाँ। तो कैसे फील होथे अभी? अच्छा। अच्छा लगत हवे? हाँ। हाँ, हाँ। अब हमर गांव कैसे लगिस हवे? अच्छा लगिस हवे। हाँ, तो आदमी मन तो देखत हे जी? हाँ। नहीं? भैया मस्त शूटिंग करत हे। रुक जाओ, पीछे पलट के देखो। कैमरा लुक। कट एक पीछे आओ, थोड़ा सा पीछे, दो कदम पीछे। ये आप जा रहे हैं, फिर ऐसे पलट के देखना आपको। और चलो, जानना चाहबो हमर लइका का करे आए जी हो? शूटिंग देखे आए हवन। काय शूटिंग? गाना के शूटिंग चलत हे हमर सरदार, एवन सरदार मामा के। हाँ। तो बहुत खुशी होथे हमन ला। हाँ। अभी कैसे लगत? बढ़िया लगत हे? हाँ, बढ़िया लगत हे, खुशी भी होत हेवय। हाँ। अउ पब्लिक मन से हे कि हमर मामा के वीडियो ल मस्त पसंद करे, लाइक करे, और चैनल ला सब्सक्राइब करे। चैनल ला सब्सक्राइब करे। हाँ, बहुत बहुत धन्यवाद। अभी कड़ी में आ चुके हैं, देख सकत हो दिलीप लहरिया जी का जानना चाहबो। हाँ जी, बता। तो कैसे लगत हे यार? का करे आए हैं? देखे आए हैं शूटिंग, और का बोलथे, हमर गांव में पहली बार होथे, और का बोलथे, गांव के आदमी मन करत बढ़िया अपन वीडियो ला सक्सेस बनाए बर। अच्छा, अच्छा। तो बहुत अच्छा लगत हे। हाँ। हाँ। चलो, अब यहाँ से तो संगवारी हो, उधर की शूटिंग हो गई और का ही बताए भैया, फुल पसीना, मेहनत का तो फुल। क्या हो गए? नहीं होने। ये देख सकत हा, एकर मन के थंबनेल के शूटिंग होत हवे। जरा, जरा, जरा देखो। टमाटर दे दे, चल, चल, छोड़े जा, टाइम हो। हमन कोन, हमन तो कोन जी, हमन तो नहीं चिन्हन निपोरी हो। झगड़ा कम करत हमर मन के। तो संगवारी हो, पुनः आप मन के स्वागत हे हमर ये नया ब्लॉग के वीडियो में। और देख सकत हो कि बहुत ही अच्छे तरीका से हमर ये खपरी बेलपान के जो गांव हवय, वहाँ पे एवन नेताम जी के वीडियो के शूटिंग होइस हवय। और देख सकत हो, एकर जो वीडियो के पूरा टीम हवय, पूरा क्रेडिट जाथे वो ये हमर एक्टर और डायरेक्टर, कैमरामैन और हमर ये जो स्टार कास्ट है प्रहलाद भाई और निशा ध्रुव जी और साथ ही साथ आरती चक्रधारी। आरती चक्रधारी, चक्र थोड़ी धर के आए ना। काट वाट दी, निपोर ऐसे का? नहीं ला, तबे मंगवा ली। तो संगवारी हो चक्रधारी, तो बिल्कुल देख सकत हो, बहुत ही अच्छा मेहनत करिस हवय और बेचारी मन के वीडियो शूटिंग करते करते पूरा मेकअप उतर चुके हवय। यार के पापा के परी मन के। तो और ये हा ज्यादा बड़ वाला परी हे, एखर मेकअप वेकअप थोकन झर गे हे, का बताए, दुख लगत होला, भूख लगत हे तको। कैसे लगिस हमर मन के गाँव हा? अच्छा लगिस। अच्छा लगिस। अउ आया कि एक आध फर्स्ट बार हे भैया। मैं रोज रहता निपोरवा। ये हमरे गाँव के ये परा हे, परा। Oh my God, ये क्या बोल दिया आपने? अरे हमर भांचा हरे दुलरवा, बहुत बार आत रहिथे यहाँ। जय जोहार संगवारी हो। पाँव परत हूँ। पाँव परत हूँ। मैं ज्यादा कुछ तो गोठिया नहीं जाना, मतलब मैं, हाँ। हाँ, नारा लगा, हाँ कि नहीं? हमर जितना स्टार कास्ट है, सबसे निवेदन करिहा कि नारा लगा जोरदार, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बहुत बहुत धन्यवाद सबो स्टार कास्ट मन ला।